अलिफ ए तन मेरा चश्मा होवे ते मैं मुर्शिद वेख न रजा हूँ। लूं लूं दी मुंढ लख लख चश्मा हिक खोलां हिक कजा हूँ। इतनियां ॾिठियां सब्र न आवे होर किते वल भजा हूँ। मुर्शिद दा दीदार हे बाहू मैनू लख किरोड़ां हजा हूँ। तर्जुमो, जेकॾहिं मुंहिंजो हीउ समूरो जिस्म बीनाई बणिजी वञे तॾहिं बि आउं पंहिंजे मुर्शिद खे ॾिसी ड्रौ करे नथो सघां। मुंहिंजी समूरे तन जो हर हिकु वार जी पाड़ में लखें अखियूं रोशन आहिनि, जन मां हिक खे खोलियां थो त हिक खे बंदि करियां थो। एतिरे क़दुरु दीदार जो शौक़ु शरफ़ हासिलु कंदे बि मूंखे सब्र नथो अचे ऐं हाणे कहिड़ी तरफ़ भॼी वञा जीअं दीदार जो शौक़ु घटिजी सघे। सुभाणे